जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों संगवारी हो। मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ, आप मन समझ गए हो। अभी मैं सुबह के नाश्ता में बनाहूँ मैगी संगवारी हो। चलो तब मैगी बनाए के हमन स्टार्ट करबो, वीडियो में बने रहा कंटिन्यू। मैगी है जो कि उबाले बर चढ़ा चुके हों, धीरे धीरे उबलही। अब से कर दे थोड़ा मिक्स हो जी संगवारी हो। अब मैं एती बर काटत हों प्याज, अब टमाटर काटहूँ, मिर्ची काटहूँ, धनिया काटहूँ संगवारी हो। वीडियो में बने रहा। और मस्त एदे उबलत हे, हाँ, कम मारा लेथों, उतना से जल्दी फटाफट काट लेथों। जीरा, जीरा, आज भी पकड़ोगे क्या? नहीं, मैं डालूँ प्याज। फिर मैं डालूँ संगवारी हो मिर्ची, कटे हुई मिर्ची। मस्त पकती है। टमाटर। अरे मस्त ये है। एला ढक दिया जाए। एला निकालत हों मैं, हाँ। संगवारी हो, देख सकत ह, मैं एमा टमाटर डाल चुके हों, जो कि मस्त हे, पकही एकर संग म। जल्दी से पकही संगवारी हो, तो ढक देथे कि मैगी भी निकाल चुके हों। ये हरे मसाला, धनिया भी जहाँ तक कि कटा चुके हे। संगवारी हो, हमर थोड़ा सा जल्दी से घर जाना पड़ही। धनिया नीचे से डाल दे। संगवारी हो, संगवारी हो, हमन खाना खा चुके हवन और सब कोई सो चुके हे, जो कि अभी 10:30 होवत हे। मरावी जी भी सो चुके हे, मैं अकेला बैठे हों। मैं मोबाइल में कुछ काम करत रहेंव संगवारी हो, और कुछ प्रॉब्लम रहिसे मोर मोबाइल में, तेकर सेती मैं मोबाइल कुछ करत हों मैं ह। एमा मोर ब्लॉग ह कैसे तेला आप मन सब कोई बताहा। थोड़ा गला दर्द करत हे मोर। अब मैं आप मन बता देत हों कि मैं अपन ससुराल आ चुके हवं मैं ह, अमतरा संगवारी हो। अउ ए वीडियो आप मन ला अच्छा लगही त लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी, अउ बेल आइकन घंटी ला बजा देहा। जेमन पहली बार देखिहा तेमन सब्सक्राइब करे ल झन भूलू संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, अउ कमेंट करके बताहा कि वीडियो कैसे बने तेला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। हाँ, शेयर करे ल झन भुलाहा संगवारी हो।